जय जोहार संगवारी हो। त सब बढ़िया बढ़िया? तुम बढ़िया हवा या ना हवा भाई, मैं बढ़िया हूँ भाई, अउ का चाहिए? त तुमन ला मैं 2 दिन ला मस्त कॉमेडी वीडियो डाल के दिखाए हूँ, मस्त आइस होही, नहीं आइस? मजा तो आइस होही चे, दित्ती कन, दित्ती कन, नहीं, दित्ती कन। नहीं। अरे छे, निपोर के संगवारी हो तुमन। मैं ज्यादा स्पीड में बोल देत रहे हूँ ना, एखर सेती अभी धीरे बोलूँ, धीरे। ये तुमन ला एकदम स्पष्ट सुनाई दे, है ना? कइसे? दे रहा है, बहरा नहीं हूँ मैं। है ना? हो गया। मैं बोला था, हाँ, मैं बोला। त संगवारी हो, तुमन ला देखत रहो, जइसे मोर वीडियो ला धबेड़, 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 कइसे का कर रही सर? लागे मुँह, छोड़ जान दो। त तुमन देखो, घर में फिर आगे बाप मन आगे, मैं कइसे वीडियो बनाऊँ भाई? बनात हूँ ना भाई, टेंशन तुम खा लेता हूँ, जैसे तैसे बनाता है, देखा बस। ओ, का रे सर, तुमन बड़ मुश्किल से भाई मोला बहुत अच्छा, कतना मेहनत करत हो यार, तुमन ह दिन भर बल लगावत हो यार, तुम्हार पसीना 1.5-1.5 किलो छूटत होही, नहीं भाई? अरे मम्मी रे, बाप रे, नहीं, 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 अरे नहीं भाई। अइसना काहे के रीजन है भाई? तुमन ह बहुत मेहनत करत हो यार, नहीं लगे तुमन मोर चैनल उठा के पटक देव अभी ले, आगे जाके तिल उठा के डालहूँ यार ऊपर डहर, तुम तो नीचे पटकत हो। त संगवारी हो, बहुत मेहनत करत तुमन ह, अब्बड़ मेहनत करत हो, तुम्हार मेहनत मोर देखे नहीं जावत हे। तुमन ह थोड़ा मेहनत कम करा अउ थोड़ा वीडियो देखो, हैं? शांत बैठ के वीडियो देखा, मेहनत थोड़ा कम करा यार। अभी मत कहो कि मेहनत नहीं करबो, खवाबे का। मैं खुद खाए के लाने पड़े हे। अच्छा, तो बात करता हूँ, अउ एक बात है सब भाई, तुम्हार सेती मोर बहुत अच्छा काम तो होत हे एक ठो। मैं अभी थोड़ा खास तो अच्छा खासा व्यू आवत हे। तो संगवारी हो, लाइट के कमी होथे, हाय यार, अत्ता कन अंजोर के बावजूद भी, लाइट बारे के बावजूद भी अत्ता कम दिखत हे अंजोर है यार, का पता सुबह सुबह माहौल में दिखत हे। संगवारी हो, आप मन से मोर यही निवेदन है कि मोर वीडियो तुम अच्छा देखे करो और अच्छा खासा देखे करो, नहीं संगवारी हो, है ना, है ना, देख लो। मोर पैंट में नारा नहीं है, समझे? संगवारी हो, मैं तुम्हार बड़ मया करिया संगवारी, जिन तुमन ला इतना मया करथे। बात अलग है, जेब में नहीं है कौड़ी, तब तो मया करथों यार। तो ओके, वो कैमरा बगल के बात रहिस हे, पीछे के। तुमन सुने हो तो भाई अपन कान में रुई डाल। संगवारी हो, मैं तुम्हारे अड़बड़, अड़बड़, क्या कहते हैं? संगवारी हो, त तुमन वीडियो मस्त तरीका से अच्छे से देख ले करो। तो मैं ये वीडियो में सोचत रहूँ कि आधा घंटा तक ले जाऊँ, पर आधा घंटा तक ले जाए तो मुझे हिम्मत नहीं लगत है। आधा घंटा तक ले जाते हो तो आप कुछ कॉमेडी रहती है, कुछ हो रहती है, इसलिए ले जाते हो। ज़्यादा बन भी नहीं करते, ठीक से बना। सुबह सुबह मोर भाई बारात के लाके रसगुल्ला दिस यार, रसगुल्ला आ रही भाई पन्नी। वो खाए में मजा आता, रसगुल्ला मस्त रहिस पर यार। बफे सिस्टम के रहिस त कइसे मस्त नहीं रही। घर के थोड़ी ना हे, हमारे से बनाए। सारा रसगुल्ला फाड़ देता हूँ मैं। बना रहा हूँ भाई रसगुल्ला। रसगुल्ला कम चाशनी संग ओमा फेंट दे रहा है, इसे दिखा। त संगवारी हो, त तुमन ह तो भाई, कई झन मन काम करथा भाई, बुता करथा, कई झन मन भाई कोई भी काम करथे छो, मोला कहि दे, हाला नहीं ठल्ला। तो वो ओती घूमता है, वो बेड में, तीन बार बेड में। संग में कुकुर उसने भाई, सब वो पाले रहे होते ना कुकुर, उसने जैसे मैं पड़े रहूँ दिन में बेड में, वो पड़े रहे। जमीन में पड़े रहे, टाइल्स के नीचे, ऊपर में पड़े रहे। मैं पाले मतलब मोरे जैसन है, कोई सुधार नहीं हुआ। अउ मैं सोचे हूँ कल एकदम भयानक तरीका से वीडियो बनाऊँ, एकदम भयानक तरीका से। जेला देखे म घर वाले मन में दू चार बार गारी खा सकता हूँ, बट बनाहूँ तगड़ा वाले वीडियो, जे आप मन मजा आवे। ठीक, त आप मन मोर से वीडियो में इसने बने जुड़े रहे करा यार। और बहुत जेन कष्ट है मोला, जे तुमन देखा यार, खजुआत। वो वाले बात मत करो, लेकिन वीडियो में देखा मत वाला। त अउ कचरा हमर ज़्यादा नहीं करे के बावजूद भी हमन ह हिंदी मीडियम बनात रहे हैं, तेन छत्तीसगढ़ी में, त छत्तीसगढ़ी, हाँ भाई, मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनाहूँ। काबर कि छत्तीसगढ़ी भाषा हमार छत्तीसगढ़िया मन देख ले बहुत है। हिंदी वाले मन देखी, ओकर से मतलब नहीं। हिंदी वाले मन समझ जाथे हमार भाषा ला थोड़ा खास, बट छत्तीसगढ़ी में बोलथन तेन हमार छत्तीसगढ़ी भाषा बहुत तगड़ा तरीका के। काबर कि एमन निपोर अइसने वर्ड यूज होथे कि जय कुछ। अभी किशन सेन के नया गाना आए हे भाई, मैं वीडियो बनाए हूँ, वो बड़ा न्याव लगिस यार वीडियो, पर थोड़ा इतने देर बाद कौन सा है गाना पता नहीं, टूरी के ऊपर, सॉरी, सॉरी, गाँव का है, नहीं, नहीं, आते थे, तो मैं सुन लो तुम्हें, बट यार बात खत्म, कमेंट नहीं होना चाहिए कल को। बेकार है गाना, टूरी के बड़े बड़े, टूरी के बड़े बड़े। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? झिलमिल आँखी, अबे आँखी ऊपर बात है बे। अच्छा मत करो, ओकर बाद का बोले हे? घुरघुर के आँखी ले देखे वो टूरी मोला देखे। जो भी ना, मोला छल छबीली हिरदय म बस गइस, का कहिथे यार, जो भी होगा बस गए। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक। बड़ा कष्ट हुआ है, सब मैं तरह में गोठियात हूँ, और गोठिया कारण मोर नहीं है, बिल्कुल नहीं। तो आप वाला कोनो आवाज क्लियर आत कि नहीं आता, तो पता नहीं, माइक एकदम मुंह में रखे हैं। मोर ओल्ड जमाना के, मतलब, मोर बहुत, बहुत पहली के, ये रहे मोर स्टैंड, जेकर हालत कुछ इसना टाइप हे। एमा लाइट लगे रहिस हे, लाइट टूट गे। अउ का का रहिस हे? हाँ, अभी अलग भी हो जाथे, एक अलग टूट के निकल जाथे। मतलब, ये जेन तरीका हो गया है, 300 के गिरे हैं और 400 ले लेने वाला। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. 450 के लिए त ये खत्म हो गए, खल्लास, हालत टाइट हो गई, कुछ काम के नहीं है। हाँ, हवे काम के थोड़ा बहुत है, इसलिए दिखाऊंगा मतलब कि टाइम है। वो गाड़ी से, हाँ यार, मोर स्पीकर के काम के हो तो लेने हो तो माड़े मस्त पास थे यार, अच्छा तरीके से, तो कुल, कुल, कुल नाचे। ये नाच ल देख के डांस आ गए यार। संगवारी हो, बड़ा कष्ट मेहनत के साथ इतने हम हुए मोर भी। और खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। भाई, मैं सोचे नहीं रहा, मैं तो अपन कूलर पॉट ले दे दे यार, हाल कूलर पॉट है, साला पॉट नहीं थी तो पूरा फूट गई थी। नीचे पड़ पड़ देती महिला, घर में कोई इज्जत नहीं है भाई, पड़ पड़ मार खा सकता हूँ। बाप रे, मोर बेड ला देखा तो हालत टाइट हो जाए, मतलब भाई भयानक तरीका से सोता मैं, वो बेचारा हालत भी खराब रखे हो, तो नहीं देखा मैं उसने इसने तो मैंने तो हर बार मैं क्या देख, ये संगवारी हो, तुम्हारे लिए, मोर लिए, ये दे, धर ला, ला। भाई, यही मेला धर, दाव तो नहीं, यही मेला धर। नहीं देता है, हम नहीं देगा, भूल जावे। हम काबर कि तुम्हारी नाम है भाई, और तकन मेहनत और कष्ट देवत हो तुमन एकर। तो संगवारी हो, मोर चैनल में अच्छा रगड़ के तुम्हारा क्या कहते हैं, मया दुलार दो, मया दुलार दो। देखते हैं, अच्छा मजा वाला बाढ़ पावे है, व्यू का अच्छा खासा आवे है, टाइमिंग अच्छा खासा आवे है। मोर आईडी मोनेटाइज हुआ भाई, सही है। पूरा आईडी मोनेटाइज हुआ है, गरीब गुंडा आदमी। भैया खुद ऐसा नाचता नहीं मैं, पर हाँ तो सही यार भाई, बाहर की संख्या हैंडसम तो लगता है, तो दिखता है कभी। छू छू असन दिखत है कि नहीं। बात तो सही है। छू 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 देखा भाई, बहुत छू छू देखो। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। साला का चुंदी सेट नहीं हो, जरूरी क्या था सेट है? नहीं पता। बड़ी बोल के बात है भाई। जब दिखे नहीं अच्छा कन्याकुमारी, तो आत्मा थोड़ा रही हमार नारी। बात तो सही है। अच्छा से दिमाग दे यार, कन्याकुमारी से नारी कहाँ है? तो बस अते ही बातचीत के बाद हमन कल तगड़ा तरीका से वीडियो आई मोर वीडियो में, कल तुमन सब देखे बर इंतजार करो, हाँ, मस्त तरीका से आई। तो आप मन ह वीडियो ला सपोर्ट करो, धन्यवाद। और चैनल लाइक करो, माना वीडियो लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो और बने रहो मोर वीडियो यही चैनल में। तो धन्यवाद आप सबके मोर वीडियो ला देखे बर। तो चलता हूँ फिर से मिलता हूँ अपने नए वीडियो में।